मते तू तो मनारी टोपा टोपा मेघा कारी दे मते तू तो प्रेमार छीटा छीटा रंग कारी दे फॉलो करे ट्विटर रे टैग करे फेसबुक रे तो क्विज रे गूगल को बीट कली रे आईना रे तू दिसुचु नितरे मो आसुचु मैडनेस तोर मते हिट कला रे एमिति तू आसिलु मो मन रे बसिलु भरोसार प्रेम नै भल पाइलु तम साथे मोर मधु चंद्रिका तुमको भला पाए लुचि लुचिका तुमको भला पाए लुचि लुचिका मो मथार नसीब तू मो हातार लकी मो मथार नसीब परिणाम सरी कहिदे ठारी तू किए पल पल तते चाहे पल पल खोजु थाए पल पल मनाउ कहे ताते भला पाए तो बाटरे जदि कंटा मु भल पाइबार एक नाटक तोरा तो मथारे टिकली भल लगुनी मु सिंदूर आनी किणी तो खाली पद चाली भल लगुनी मु अड़ता आनी किणी गोल्डन या चुम्मा एते भल मते पाइलु तू हृदय तू एते छुइलु तू छाती जळे मोर हेला तू कुहू कपरीटे तुम मन सरीटे हाय तू मीठा मीठा छाई मो चला बाटे